प्रीति, पढ़े है? हाँ। सही है, पढ़े तो। ले, मैं पढ़ाऊंगा तने। रहण दो मामा, मैं अपना आप पढ़ लूंगी। अपना आप के पढ़ेगी? ले, मैं देखूं तो कम तै कम किसी की पढ़ेसरी हो रही है, के पढ़े है इसा। मैं पूछूंगा तेरे पै सवाल, वे बताइए। पूछ लो मामा। मामा, के करण लाग रहे हो? के कर दिया, के हो गया? मन्ने अच्छा ना लगता जब आप न्यू करो। यो अच्छा लग गया। मामा, पागल हो रहे हो क्या आप? इसमें पागल होने की के बात है? और चिल्ली क्यों मारन लाग रही है? एक बात बता मन्ने। सुन, देख, अरे बात जा ना, एक बात बता, मैंने गलत के कर दिया? हाथ ही तो लगाया है, तू मेरी भाणजी है, मैं नू भी कर सकूं, नू भी कर सकूं। मामा! इसमें कोई दिक्कत थोड़ी है। आपने दिक्कत कोन्या मामा, मन्ने दिक्कत है। मन्ने ना इस तरह बर्दाश्त होती कि कोई मन्ने टच करे न्यू। किस तरह टच करना, बता दे। किसी तरीके तै कोन करना मामा। देख, मेरी बात सुन, इब देख, तन्ने बेरा है, तू जवान होण लग रही है, और किते न किते तन्ने कोई ना कोई तो छोरा चाहिएगा। और सिंपल सी चीज है, घर की दीवार अगर घर में पड़ जा तो किसी ने बेरा भी कोन पाटेगा। मामा, पागल हो रहे हो के? मैं मेरी माँ ने बता दूंगी, कई देर होगी आपने इसी इसी हरकत करते होने। के बताओगी तेरी माँ ने कि मामा मेरे के लिए हरकत करे था? कौन विश्वास करेगा तेरी बात पे, हैं? और फिर पूछेंगे तो मैं तो कह दूंगा, भाणजी है मेरी, नू हाथ तो लगा सकूं, देख। और नू करण तै के हो, देख, मैं नू करूं हूं, मैं तो भाणजी नू गले तो लगा सकूं मैं। गले लगाण तै कुछ थोड़ी होवे है, हैं? कित जा है? सुन तो। नानी, मन्ने म्हारे घरां जाणा है। घरां के ल्याओगी लाडो, पढ़ण लाग री, पढ़ाई थकेगी। मेरा उरे जी कोन लाग रहा। क्यों, तेरी माँ की याद आ रही सै? हाँ। बावली बेटी, इब तो वा गई सै। अरे फेर बजाओगी उसने। फिर। ले माँ चा। ले बेटा, कटोरी में ल्या दिया कर बेटा, कोनी धुतरू ऐसे हम पी जाम। के बात होगी प्रीति? ये के कह सै? न्यू कह सै नानी, मैं तो म्हारे घरां जाऊंगी, मेरी माँ की याद आ रही सै। बता, इब तो वा मिल के गई थी, अर इब गेल गेल या भाज लेगी। और घरां जाण ने क्यों रे? क्यों सारी हाण तेरी माँ ने दुखी करया रे बेचारी ने? मैं के करूं मामी, मन्ने याद आवे मेरी मम्मी की। जी ना लागण ने के बता, हम के तने आड़े खावां हां? और 2 महीने पाछे ऊं भी तेरे पेपर हैं, पेपर दे के तो तने जाणा ही ना है। ठीक है मामी, फिर आप एक काम करो, मेरी माँ ने बुला दो उरे। कोई बात ना, जे तने इतनी याद आवे ना, तो मैं कर दूंगी तेरी माँ धोरे फोन। और आज तो है ना माँ, मेरी कती आसंग कोन्या, पेट में अर कड़ में इसा भूंडा दर्द हो रहा है, और बर्तन पड़े हैं घणे सिंक में, जा तू वे धो दे। ठीक कह सै बेटी, तड़के वाए बात सै, अगले घर जागी, न्यू कह देंगे मामी धोरे रहा करदी, किमे लखण ना दिया। जा, करवा दिया। ना, बर्तन मैं धो दूंगी। जा। और किमे बतावे सै ना तेरी मामी, वो काम भी कर दिए लाडो। ठीक है नानी। ठीक सै। बता दिया कर, अक भई मेरे या तकलीफ सै, शर्माया ना कर बेटी। माँ, शर्माण ने प्रीति के दूसरी है, अपणे बाळक है, और अपणे तै काम की कही जागी। तो बेटी शर्माणा भी कोनी, मैं न्यू ए कहूँ सूं किमे लखण, हाँ, और पढ़ाई की जरूर कहा कर बेटी, तड़कै नू कह देगी, अक मनीता मेरी छोरी ओड़े छोड़ी थी, अर अद्धी कर दी। मैं तो बतेरी कहूँ पढ़ाई की, वो अगली का दिमाग, अर या सारी हाण माँ माँ करे ना, जब इन्हें कह दिया करो, अक इब अपने ढंग तै दिमाग ला के पढ़ाई कर लेगी। फोन मन्ने, मैं ना करूँ, कह दूंगी बेटी करया था, और तेरी मम्मी ने काम हो गया, कोनी आण पाई। बस तो ठीक सै, वा बना देगी रोटी, खा लियो थम, मैं तो लेटूं हूँ गोली लेके। ठीक सै बेटी, कर ले आराम। ठीक। बता, या तो काम की कह्या ही ना करे, आज इसकी आसंग कोनी, देख क्यूकर होठ लटक रहे सैं जमा ए। बेरा है ना इस प्रीति का भी कड़े दिमाग रह है, पढ़ाई में तो दिमाग है ही कोनी अगली का, बेरा नी के नी हाल करेगी। के बात है, क्यों बड़बड़ाण लाग रही है? बताऊं हूँ थारे तै, समझा दो उसने। 2 महीने रह रहे हैं पेपरां के, इब्बे तैयारी ना करेगी तो के लिख के आओगी पेपरां में? छोरी ने टाइम दिया कर थोड़ी बहुत देर, 24 घंटे काम के लगाए रखे है, खाली छोड़ेगी तो पढ़ भी लेगी वा तो। मन्ने कद काम के लगा दी वा? घर का सारा काम तो मैं करण लाग रही। बेरा ना, मैं देखूं जद कदे वा रसोई में लागी पावे है, कदे वा उरे लागी पावे, मामी नू कही सै, मामी नू कही सै। मामी तो कदे ना कुछ कहती, अपनी मर्जी तै करे है अगली। आज लग देखी हूँ थमने मैं उससे कदे काम की कहती? तो कोई बात कोनी, फिर के हो गया? और एक दो बार समझा दी, बिठा के पढ़ लेगी। अच्छा, नू कहूँ ना मैं, बेरा के है? इब देख, तन्ने बेरा है, सुन, अगर बटेऊ घर नै रहता ना, तो बात अलग थी। वो तो जाके बाबे में बस गया। ऊपर तो वो भाणजा था, वो भाणजा भगवान ने ठा लिया। मैं तो एक ही चीज कहूँ स्याणी, जितना हो सके ना, इस छोरी पे सिर्फ पढ़ाई पे ध्यान दे, या कामयाब होगी ना, काल नै आपां न्यू हो जावांगे कि हाँ देख, मामा धोरै रहा करती अर छोरी कामयाब कर दी। मेरा तो कहण का फर्ज है, दिमाग तो अगली का ही चालेगा। सारी हाण न्यू राखे रहेगी, घरां जाऊंगी, मेरी माँ धोरै फोन कर दो, न्यू के काम चाल गया? अरे तो फिर के बात होगी स्याणी, बालक है, जी उठ जा है, इब 24 घंटे माँ इसके धोरै थोड़ी रह है, तो मन हो भी जा इसा जाण का, कर जा, के बड़ी बात सै? आड़े के हम इसके घेटी में गूठा देवां हां, जो इसका जी उठेगा आड़े तै? इसका दिमाग पढ़ाई में कोनी चाले। पढ़ाई की कहते तो अगली नै काम दिख जा है, कदे बर्तनां के लाग जाएगी, कदे झाड़ू नै ठा लेगी, फिर कमी हो जा सारी म्हारी। मैं परसों रात नै भी 10:30 बजे आया था, 10:30 बजे पढ़ण लाग रही थी छोरी, अर तै न्यू कह पढ़ाई पे ध्यान कोनी दे। मन्नै भी तो बेरा के कर रही है के नहीं। थमनै बेरा ना क्यों दिखे या पढ़ती, हमनै तो आज लग या किताब ठाए ना दिखी। तो फिर ठवाया करो ना, थारे घर नै होण का फायदा के होया? जब खाली बैठी दिखे, जब जा किताब दे, न्यू ले पढ़ ले बेटा। बालक कोन्या वा, जो हाथ पकड़ पकड़ के लिखवावांगे उसतै, अक ले भी यो काम कर ले अर ले भी यो कर ले। ते गुस्सा नै ना 24 घंटे नाक पर ना धरे रखा कर, प्यार ते भी होया करे किमे काम, भैं भैं करण ते काम कोनी होया करे। म्हारे तो प्यार ते बोले तो काम चालता कोन्या। चलाओगी तो सब किमे चालेगा। बस दो बार बात मारी, नाक चढ़ाई और चाल मेरा भाई, अपनी इसी तिसी कराओ सारे। बोला ना किमे भी, जा किसे नै सुण ली तो नहीं दिक्कत। मैं तो कह दूंगा इसने बुलाया था, उसमें भी तेरी ए बेइज्जती है। चिंता ना करे तू, इसा तेरे गैल कुछ गलत कोनी होण दूं। कल नै तेरा ब्याह भी होगा ना, तो मेरे धोरै हर चीज का जुगाड़ है। उसनै न्यू बेरा ही कोनी पाटै कि तू किसे के रिलेशनशिप में थी। सारी ढाल की दवाई है मेरे धोरै। सुन, तेरा ब्याह ना इसी जगह पे कराऊंगा जठै डेली मैं आ जा सकूं और किसे नै बेरा भी कोनी पाटै। चिंता ना कर तू, खुश रखूंगा तन्नै मैं, ज्यादा हमका ना दिखाऊंगा। के हो गया ये? रो क्यों सै? क्यों गया लाडो? नानी, मन्नै डर लाग्गै। डर लाग्गै सै? इसा किमे सै भी कोनी, के दिख गया तन्नै? अर तेरे धोरै तो सोण लाग रही मैं सारी हाण। बावली बिल्ली वाली दिखी होगी दिखै। मारया होगा उसने पंजा। नानी, मैं तेरे धोरै सोऊंगी। तो मेरे धोरै तो सो जाए, उरे में उरे में के फर्क सै? न्यू तो बता मन्नै। ना, मैं उरे सो जाऊंगी, थारे धोरै। सो जा तू। हे राम जी, परेश बिना तो न्यू हो जा सै। की करी जाऊं तो अकेली बैठी, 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 दे, दे। देख ले, मैं न्यू कहूं सूं छोरा बहू आला हो गया, फिर तेरे लाड करने नहीं छूटे। तो माँ, तेरे लाड नहीं करूँगा तो किसके करूँगा, न्यू बता। सत्यानाशी, मारेगा के मन्नै घोट के? घोटना क्या होता माँ, सवेरे लिकड़ूं, रात नै बड़ूं, यो ही टाइम मिले तेरे ते बैठने का, बात करने का बस। कोई बात नहीं, न्यू बता रोटी खा ली के? रोटी खा ली, सब किमे खा लिया, कपड़े पहन लिए, नहा धो लिया, फ्रेश हो गई, गोली हो जाऊंगा 2 मिनट में। बस ले, रात नै आगे बढ़ेगा, इतने माँ की आँख फूटी पाऊंगी, और टपक दे आके सो जाएगा। कोई बात कोनी, ठीक है, बाय बाय। बाय बाय, ठीक। मिलेंगे ब्रेक के बाद। अरे ठीक सै, ध्यान रखिए अपना। ठीक है। ओहो, ए राम जी। ए लिया ए सविता चाय की घूंट बेटा। आए, चाह तो जब बनाओगी ना, जब अगली ने रोण तै फुर्सत हो। देख ले क्यूकर टेस में बाहण लाग रही। मन्ने क्यां तै रोवै सै? माँ, इसते के पूछे, के हो गया? तन्ने के ड्रामा का नी बेरा? काम के टाइम पर नुए टेस में भाग रही है। मन्ने तो सोची रसोई में चाह बनाए पाऊंगी, रसोई में गई तो बैठ के रोण लाग रही है। रो ना बेटी, अर किमे बात सै ना, तो मैं पूछण लाग रही ना, मैं तेरी नानी रही, अर तू मन्ने नहीं बताओगी तो किसने बताओगी? नानी, मेरी माँ ने बुला दे तू। ए, काम ना करना तो ऊं नाट जा, माँ का भी ओडा क्यों लेवे है? तेरी माँ ने यो ए काम है के दूसरे दिन आड़े बैठी रहोगी? ठीक कहण लाग रही है तेरी मामी, बता यो ए काम सै के उसने, छोड़ के काम ना आओगी, भाजी भाजी। इसा मन्ने कोनी बेरा नानी, मेरी माँ ने बुला दो तम। इसा के काम हो गया जो तू तेरी माँ ने ही बताओगी, हमने ना बतांदी? मन्ने बता बेटी, और रोण धोणा कर बंद। माँ, चुप हो जा। जे इतनी जिद कर रही है तो कर दो जीजी धोरे फोन, आके एक बार मिल जाएगी, इसका भी जी राजी हो जाएगा। तो बेटी मेरे धोरे के फोन सै, तै मिलाओगी और कह दे नू कह, आ जा नणद नू कह। ठीक। उसका जी उठ रहा सै। मैं ही करती हूँ फोन, मैं ही ले आऊँ चाह बना के। कोई बात नहीं, तेरी मामी फोन कर दे सै। अर भाई बाजा सै, अर रोवै ना। बस रात में भी तो डर रही थी, भगवान जाने इसा के हो। बस तो चुप हो जा, चुप हो ही। करवा दिया ना फोन मन्ने। के बात हुई है माँ इसी? बतांदे क्यां तै कोनी थाम मन्ने? हाय, बताऊं तो जिब न जिद हमने बेरा हो। तेरी भाभी रीझ ली, मैं रीझ ली, बेटी के बात सै, रोवे रोवे सै। मेरी माँ ने बुला दो, मेरी माँ ने बुला दो, बस एक के रट्टा पकड़ रहा सै। के करूँ बता? अर मन्ने इतनी समझाई, हाय बेटी, के उसने यो ही काम सै, के बेरा के काम करती होगी, काम सोच होवेगी। दरी आ रही थी बणनी। बता। और साई आ रही थी चार पांच दरिया की, दो तो बना दी थी और तीन और रह रही हैं। इब आदम छोड़ के आणा पड़या है। रात ने बेरा ना उसने के दीख गया था, एकदम आके मेरे चिपट गई। दिख गया होगा माँ बिल्ली बाली, वो बिल्ली कालती आवै सै रात ने, वो मार दिया होगा किते पंजा। हेली, मखा मेरे धोरे सो आई फिर। बता के करूँ बेबे इसका? कोई ना, मैं बूझ लूंगी। बूझ लिए बेबे, जी ना लाग रहा हो ना इसका। तो इब जी लागो और चाहे ना लागो, पढ़ाई तो करनी पड़ेगी। वा इस बात ने सोचत कोनी, और काम भी कोनी करवा तेरी भाभी तो। मन्ने न्यू कह राखी सै, तड़कै बेटी मखा खिलाए का ना कोनी होगा, रुआए का ना हो जाएगा। न्यू कह देंगे, सारा दिन तो उरे छोड़ दी थी, और छोरी कमजोर कर दी पढ़ाई में। कोई बात ना। हाँ, देख, थोड़े बहुत काम की तो देख कहवै सै। अर बेबे, काम की तो देख कहनी पड़ेगी, क्यों बरोबर क्यों दिया आवै सै। काम तो करना ही पड़ेगा माँ, काम तो उड़ै भी करया करती है। ना, काम की तो आर कोनी मानती है। काम की आर कोनी, ना नू पूछ ले बेटी, बात के सै, क्यां तै नहीं बता रही, के हो गया? ए माँ, गला में है ना, बेरा ने खराश सी हो रही है। कोई ना, वो हल्दी आली वा ल्या रखी सै गांठ, गिरवा के दूध म अर वा पी लिए, आराम हो जाएगा। कोई ना, पहला तो एक बार उसतै मिल ल्यूं मैं, छोरी तै। हाँ, मिल ले बेटी, पेटा भर तो जाऊं। बेटा तो माँ, मन्ने बेरा है, घरां रहवै है, ठीक ठाक होगी। चलो, चोखी आगी, अपनी की पूछ लेगी मन तन की। इब रोई रोई जागी, किम बताओगी? माँ, मेरा मामा उस दिन है ना, गलत तरीके तै टच करा था, और कल रात ने तो मेरे बेड पे आके सो गए थे। तू के बोलण लाग रही सै? शर्म आवै सै तन्नै? ए बेशरम बेलिहाज, खप्पर भरणी होंदी है, मर जांदे, तेरी कट ज्या रांद। किसके ऊपर के इल्जाम लगाण लाग रही है? सोचा है तू? हैं? तन्नू बेरा है, मेरा एक भाई है, बेलिहाज। माँ, मैं झूठ ना कह रही, सच्ची कहण लाग रही हूँ। छोरा ना, ये सब बंद कर ले, बंद कर ले इसने। सही कहण लाग रही है, मेरा भाई कंड्या में समान जोगा है, पूरा गाम में रुक्का है, अक इस बरगा छोरा कोनी। तो तेरे में इसी के खुशबू आवै सै? माँ, तू मेरी बात का यकीन तो कर। पढ़ाई खातर छोड़ राखी है, ये चलतर खिंडान खातर कोनी छोड़ राखी मन्नै। तेरे घेटी में गूंठा दे दूंगी, समझ गई? मैं पढ़ाई अपने घर ना कर लूंगी, उरे ना रहूं। तेरा बाप करोड़पति सा ना, उसका नू कोनी बेरा, उस चाल की कड़ा जा रहा हो, जीवा भी सक मर गया। हैं? हाली जाओ मोड्या में पड़दा। माँ, तू मेरा भरोसा तो कर, तू बेशक मन्ने पढ़ाइए ना, मैं दिहाड़ी मजदूरी कर लूंगी, पर उरे ना रहूं। गंदा की गंदी औलाद सै, इसा तो तेरा बाप है, ऐसी निकम्मी तू, फिर उड़ै नू कह देगी, दिहाड़ी मजदूरी पे गई थी माँ, फलाणा मेरे तै न्यू बोल्या, कोई इसी चीज कोनी तू, टूम कोनी अक तन्नै ताळा भीतर रोक दूंगी, खप्पर भरणी तू। माँ, मान ले मेरी बात नै। देख, चुप चाली अपणी पढ़ाई पर ध्यान दे ले, समझ गई ना? ना खोद की खड्ड दाब दूंगी। अरे तू के सोचै है, तन्नै मार तै ले जाएंगी, हैं? अर मेरे तै बूझेंगी तो मैं के कहूंगी? हैं? के कहूंगी मैं? माँ, तू मन्नै तेरे गेल ले चाल नै। गोबर खाओगी उड़ै जाके नै। ले चाल नै। ओ टिंगर मरया, इतणा तू क्यों ना मर गई, कट ज्या रांड। छाती भर राखी है सारयां क्यां नै, इसा तो बाप अर इसी बेटी। देख, इन आंसुआं नै पूंझ के नै सारा तो घर का काम कर लिया कर, और टाइम मिलै जब पढ़ ले, आठवीं क्लास तो तन्नै आड़ै पास करणी पड़ेगी, समझ गई ना? हाँ, कदे तू न्यू सोचदी हो, दिमाग खराब कर राख्या है। और उरै नै थोड़ा सा भी जब चूं चौपड़ करी है ना, जब मेरी भाभी तै बताई है या मेरी माँ तै बताण की कोशिश करी है, तो न्यू सोच लिए मेरे तै बुरा कोई नहीं होगा। मैं इसा का रांद काटूंगी, रूख देखण तै तरसैगी गाम की। खप्पर भरणी, ओत्ते ही मर जांदी, सारा अर्ध हो जांदा। अर सुण, जब ना पढ़ाई के ऊपर ध्यान दिया ना, तो देख के कोई इसी जगह रांद काटूंगी तेरी, गाम के रूख देखण तै तरसैगी, गूठे दे दे के रोवैगी। पैदा होते मर जांदी, रांद कट ज्या तेरी, खड़ी हो ले। चुप हो जा, इन आंसुआं नै पूंझ ले। अर पूछै ना, तो न्यू ए कह दिए, न्यू बस फेटण नै जी करै था, समझ गई? ठीक है। बोले अगर नहीं। लिया खून है। के बात? मैं भरी जवानी न्यू खराब कर दी। बुला ली माँ, के करवा दिया? कही माँ तै? मामा, आप गलत करण लाग रहे हो। माँ तै कोनी कही तन्नै? और फिर कह भी देगी तो फायदा के कहण का? तन्नै बेरा ना, तेरी माँ नै कितना विश्वास है मेरे पे। और फिर मेरी तो इज्जत इतनी है, मन्नै तो न्यू भी कोई कुछ कह कोनी सकता। प्रीति, तेरी आंख्यां में पाणी, के बात है? अर तू आड़ै क्यां तै बैठी है? घरां क्यों ना गई? रोवै क्यां तै है? के बात हुई है, मन्नै बात बता। किमे बात ना हुई, बस माँ की याद आवै थी। रहण दे नै प्रीति, इतना तो मैं तन्नै समझूं हूँ। पहले तू इस गाम में आई थी ना, अच्छी हंसती, खेलदी, कूददी हांड्या करती। तन्नै देख के औरां के चेहरा पर भी खुशी आया करती। पर माँ की याद के तो आंसू ना है। के बात है, तू मन्नै बता दे। कोई बात कोन्या। वो तो तेरी मर्जी है प्रीति, बाकी न्यू कह्या करैं, दुख बताण तै घट्या करै अर खुशी बताण तै बध्या करै। अर मन्नै कोई शौक ना था उस गाल में हांडण का, मैं सिर्फ तेरे खातर आया करता। हाँ, वा बात अलग है कि मेरी कदे बोलण की हिम्मत ना पड़ी, पर इतना तो मन्नै भरोसा है कि तू भी मन्नै चाहवै। पर तेरे चेहरे पै वो खुशी ना है जो मैं देखण आया करता, क्योंकि वो प्रीति गायब होगी, खुशी तो रहवै थी कड़ै। अर जै मन्नै अपणा मानती हो तो बता दे, अर ना ए मानती तो फिर पूछण का फायदा के है? बाहर के भेड़िए तै तो लड़ सकां, जै घर में भेड़िए पैदा हो जा, उनते क्यूकर लड़ां? ऊपर तै तो इंसानियत का मुखौटा अर भीतर में एक राक्षस बैठ्या है। मतलब? प्रीति, मन्ने साफ साफ बता, किसकी बात करे है तू? किसन की मैं कही है? कौन है? और कोई ना, मेरे खुद का मामा। के? हाँ। के बात हुई? मन्ने साफ साफ बता। उस दिन न्यू बोल्या कि तेरा ब्याह करवा दूंगा, अर कुछ ना होता, अर कदे हाथ पकड़ै, कदे कुछ, कदे उरे तै टच करै, कदे किते तै, अर मन्ने अच्छा ना लगता। अर माँ ने कहूँ तो माँ ना मानती। इब तू बता मैं के करूँ? अर जब मन्ने माँ ते बताई तो उसने मेरे थप्पड़ मारे। तेरे के लिए इतना सब कुछ हो गया, तन्ने सह क्यूकर लिया? गाम में तो इतनी टोर बना राखी है कि विक्की जिसा नेक, अच्छा, बढ़िया आदमी तो गाम गुआंढ में भी कोना, पर भीतर इतना जहर, इतना वहशी दरिंदा है, मन्ने तो कदे सोची भी ना थी। प्रीति, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, अपना आप ने संभाल। किसे ती कुछ बताओगी तो लोग तेरे में कमी काढ दें। इसते बढ़िया न्यू है, तू अपने घर आ जा। मैं घर ने ना जा सकती। क्यों नहीं जा सकती? तेरा घर है, तू जा सके, तेरे अधिकार है। मेरी माँ साफ नाटगी, घर ने नहीं आणा। अर वा मेरी बातां पे यकीन भी ना करती। इब नू बता, मैं कित जाऊं? प्रीति, यकीन करवाना तो तेरे हाथ में है। तू जब प्यार ते बैठ के तेरी माँ धोरे उसने समझाओगी तो वा मानेगी, क्योंकि उसने तू जाम राखी है। आप के सोचो, मन्ने माँ ते बताई कोना? मन्ने माँ ते बताई है, पर माँ यकीन ना करती। क्यों? उनके ऊपर तो मामा की शराफत का पर्दा पड़ रहा है ना। तो रो ना, मेरा जो कुछ होगा ना, जो मेरे पे बनेगा मैं करूंगा, पर मेरे ते फालतू तन्ने अपना ख्याल रखना पड़ेगा। और भी बसे हैं घरां, घरक्यां ने बेरा है? किसी ते कुछ ना बता। ना बताओगी तो कत्ती सब हैगी। लोग उनका फायदा ठाया करे जो के बताऊं मैं? चुपचाप रह के जो सह लिया करे ना लोग, उसका फायदा ठाया करे। या दुनिया इसी है, पहले भरोसा कर लिया करते, पर आज किस पे भरोसा करे? न्यू कहा रे मामा, जिसमें डबल माँ आवे है, और वो, अरे थू है इसे मामा पे। पर तू रो ना, घरां जा, अपना ध्यान रख। चल, आड़े बैठ, कुछ ना होंदा। यो पारा इतना अच्छा ना है। मेरा मन ना करता घर ने जाण ने। तो जाना पड़ेगा, आड़े कत्ती बैठी रहेगी, बैठी बैठी रोए जागी। घरां जाते ही फिर मामा। तू चल, घरां चल, कुछ ना, घरक्यां ते बता। अरे या चीज सबके स्यामी ल्याओगी ना, जब ये चीज होनी बंद होगी। आप मन्ने बताओ, मैं क्यूकर लेके आऊं उनके सामने? कोई यकीन ही ना करेगा मेरी बात पे। हाल फिलहाल तो तू शांत हो जा, रो ना। घरां चल, ठंडे दिमाग ते सोच और फिर फैसला ले। चल। प्रीति, क्या हो गया? खड़ी हो। उल्टी क्यां पड़े है? बेरा कोनी नानी, जी दुख सा पावे अर मन बेचैन हो रहा। दिक्कत तो होणी ए थी बेटी, तेरी जीभ सारी डक डक चाली जा सै। नानी, मन्ने इसा कोई उटपटांग चीज ना खाई जिस तै उल्टी लागे। किमे खाया भी कोनी, अर फिर भी तेरी उल्टी लागी। न्यू कर बेटा, भीतर आराम कर ले, मैं सविता पे नींबू पानी बनवाऊं सूं, वो ले लिए, जी शांत हो जाएगा और जी सोरा भी होगा तेरा। चल, देख। नींबू पानी। के गोली लागी तेरे? मामी, के बोलण लाग रही है तू? के कहण लाग रही, तन्ने ना बेरा? ये बाहर की चीज थोड़ी कम खा ले तो नू तो ना पड़ना पड़े। अर किमे तू काम ना करण के बहाने ढूंढे जा। मामी, मन्ने कुछ ना खाया उल्टा सीधा, जिसे आप कह रहे हो। अर काम तै मैं क्यों बचूंगी? इब माँ आले बहाने तो तेरे हो गए फ्लॉप। इब ये बीमारी का बहाना पा गया तन्ने। पहला सारी हाण नू रंड रोणे रोए जाया करती, मेरी माँ ने बुला दो, माँ ने बुला दो। इब माँ तै भी छक ली के? तेरी माँ भी देगी सीधे साफ जवाब। मामी, नू बता, कौन राजी होवे है बीमार होके? मैं कोई खुश थोड़ी हूँ। ले पकड़, पी ले तो नींबू पानी। अर रोटी बना लिए, आटा तो गूंद के धर दिया मैंने। मेरी एक फ्रेंड का बर्थडे है, मैं बाड़े जाऊँ। ठीक है मामी, बना दूंगी। और तेरा मामा आवे ना, उन्हें दे दिए रोटी घाल के। ठीक है। हाँ प्रीति, के कह थी? मैं तो घर आराम तै बैठा था, बोली अर्जेंट है, अर्जेंट है, के काम हो गया? मन्ने आप तै ना एक जरूरी बात करनी है। हाँ तो बता। वो मैं, शौकी, मैं गलत कोन्या, अर तू मेरे ते गलत ना समझिए। अरे, किसी बात करण लाग रही है? अर्जेंट के है, मन्ने न्यू बता। अर न्यू होच पोच क्यां तै हो रही है? कोई बात हुई है के? मारे पीटे हैं किसे ने? ना, बात न्यू है कि शौकी, मैं प्रेग्नेंट हूँ। प्रेग्नेंट है? मतलब? मतलब, मन्ने खुद ने नहीं बेरा, कद के हो गया, खुद ने कोन बेरा। तेरा दिमाग चल रहा है के? खुद ने ना बेरा, ये चीज आपे हो जाया करे? मन्ने पूरी बात बता, बात के हुई है? मन्ने ना बेरा, कुछ समझ कोनी आण लाग रहा मन्ने, कद के होया है। हाँ, अरे किस थारे जिसी छोरियां का ने यो हाल होना चाहिए। अर मेरी माने ने किते कुआ जेरा देख के उसके में डूब के मर जा। सही कह शौकी तू। मैं सही ए कहा करूं, जब ना किसे की माननी हो ना। मैं उस दिन के कहूं था, बता दे, कह दे। अरे ये विक्की के काम नहीं है, बोल नहीं बे। सही है, आज उसने यूज करी, कल उसने यूज करी, ना किसे की मानोगे ना, थारे गेला यो हाल होगा। अरे डूब के मर जा, सबके शांति हो जाएगी, तेरे भी, थारे घर क्यां के भी। के बोलण लाग रहा है तू? मैं ठीक कहण लाग रहा हूँ। उस दिन ना मानी मेरी बात, आगे नहीं तेरी जरा ही लागी। अब मतलब कुछ भी। ठीक है शौकी, तू भी मन्ने गलत समझ ले, क्योंकि मेरी खुद की माँ ने ना समझी मेरे ते, तो मैं तेरे ते तो के उम्मीद रखूं? क्यां की उम्मीद? अर बढ़िया है, किसने कही थी मेरे ते उम्मीद राख? उस दिन थी उम्मीद, अर उस दिन मन्ने कही भी थी, बड़ी मुश्किल ते मना। मानी तने मेरी किमे? बता, एक भी बात मानी हो तो। तो मेरा कोई यकीन ही ना करता, मैं तो ना यकीन करना तो और के करेगी फिर बे? न्यू बता दे मन्ने, न्यू करना है। प्रीति, पसंद करूं हूं मैं तने, मानना है या चीज, पर इसका मतलब यो ना होंदा कि सब कुछ मैं करूंगा। अपनी जिंदगी के फैसले खुद लेना सीख। हाँ, पर तेरा साथ दे सकूं, तने बता सकूं, अगर इब भी मानना तो। पर करना तो तन्ने ही पड़ेगा। तू मेरे ते जो कहोगा ने, वो मैं करने तैयार हूँ। करने तैयार है तो कितने दिन ओटेगी उसके जुल्म, कितने दिन सहेगी? बता दे, है हिम्मत तेरे में? जै करण की हिम्मत हो तो बताऊं तने मैं। हाँ, मैं करूंगी जो तू कहेगा, क्योंकि मेरे में हिम्मत ना रह रही कि मैं और कुछ भी सहन कर सकूं। ना सहन कर सके ने, तो सौ बातां का यो ही तोड़ है। मार दे उस जल्लाद ने, जान तै। मार दूं? अर मैं? के बोलण लाग रहा शौकी? तू न्यू देख, वो कितना बड़ा है, अर वो मेरे काबू आवे है? आ जाएगा काबू। इनका सिर्फ एक ही इलाज है, नींद की गोली, जो मैं तन्ने ल्या के दूंगा। बस चाह में गेरनी है, और फिर आगे का काम तेरा है। रात ने सो तो गा जरूर, पर उस नींद में ही रह जाएगा। जै हिम्मत हो तो मैं ल्या के दे सकूं, बाकी तेरी मर्जी है। मन्ने फोन करके बता दिए। चिंता ना करे, मन्ने डॉक्टर तै बात कर ली है और उसने कह भी दी, मतलब भाई तू ले आइए जो भी है, कोई दिक्कत कोनी। अर सुन, घर आळां ने मैं कह दूंगा कि पेपर की तैयारी करनी है, इस मारे अपना दोस्त धोरै जा के सहेली का नाम ले दूंगा। मैं अपना आप ले जाऊंगा बाहर, एकेडमी का बहाना लेके, और 7 दिन तन्ने बाहर रखूंगा और बढ़िया तेरा इलाज हो जाएगा और तेरा अबॉर्शन करा के फिर तन्ने घर ने ले आऊंगा चुपचाप। ठीक सै? ठीक है मामा, थम देख लियो के करोगे। अर लो, दूध पी लो आप। अच्छा, समझदार होगी, आज तो दूध भी अपना आप ले आई। घर में सै कोई? नानी बाहर बैठी है, अर मामी भी है, सारे ही हैं। सोए कोनी इब ती? ना। क्यों हो गया मामा? मामा। तू के सोचा मामा, मैं सहन करती रहूंगी? ना। अर तन्ने तेरी जिंदगी तो खराब करी ए करी, मेरी जिंदगी भी खराब कर दी। अर ना तो मैं इस गाम में मुंह दिखाण लायक छोड़ी, ना कुछ। अर मेरे जीण का भी कोई फायदा कोनी, क्योंकि मेरे पेट में जो बालक है, क्यूकर जीऊंगी मैं इसने लेकर? इससे अच्छा मैं भी मर जाऊं।